जणे सेवा करे, कोई खीर पूड़ी, कोई हलवो और कोई बिदावलो चढ़ावे जणे महात्मा जको ने 24 चेला और 2500 मेहंदी जको ने भोजन निमंत्रण दियो। अब बापजी रे चोखी सेवा कर, चोखो भोजन करायो। भोजन करायो जणे मारे ही के विचार करियो रे, महात्मा बणो ठीक है। भोजन कर बारे निकले कह्यो, महाराज, मैं आपरो चेलो बणूं। महात्मा कह्यो, भाई साहब, भेख लिया भगवत नहीं मिले, करे मिट्या म्हारा भाई, अरे झूठा रंग करे कीड़ कांटो, गुरु मिलिया गम पाई। 22 घड़ी तक मैं भजन करां विद्या रो खायोड़ो, जण म्हारे भोजन पवित्र हुए, घर गिरस्ती ऊंचो होया करे। आधी घड़ी शाम रा, आधी घड़ी सुबह आप भजन कर लो तो आपरो माला रो 24 घंटे फल प्राप्त हो जावे। वे कहे, नहीं महाराज, क्यों? बिन वो भोजन दिए। अरे होळे हराज हा, रोजीना नेतो आयो। हराज पूरा आयो, हमें रोजी रा बाप जिमावे, कोण जिमावे? 17वें दिन घरे गया। महात्मा कहे, रे भाई, माटी रो बर्तन हुवे रे 100 ठोला लागी, ऊपर जको बर्तन बिकी, 99 लागोड़ा जको बर्तन कदी नहीं बिके। 100 लाग गया, उवे रे तो यार कदी 100 रुपया कह ले। महात्मा कह्यो, भाई आगे 24 चेला है, जके सब बजावड़ा है, और नूड़ो चेलो आयो है, जके 10 बाली सुबह री और 10 बाली शाम री बाजरी दे दो और आटो पीए और हिंजा पर दाल बाटा बणाओ। अब 20 बाली बाजरी पीए जो घांटा है, मामलो वही। 2 दिन में आटो पीसियो और गांव में कहीं जार रामचंद्र जी ने कह्यो, ऊपर गांव रा कोई मेहनत होया है, मैं जावां कहीं? के जाओ, गाड़ी ले जाओ ऊपर। अब 5, 7, 8, 10, 20 भेळा हो गया है। कोई मखाणा, अबे तो अपन देखो बिस्कुट, गोलियां लो, पहला गुड़ में रोटी चूर, गाय रे घी में, और भोग लगावता भगवान रे, देवता प्रसन्न हो जावता। अब वे जावे धुणे बारे जार हेलो करियो, बापजी राम जी महाराज। अब घटी में होणी दे राम जी। कह्यो रे महात्मा, मून ध्यान कर ली। धके जार भळे करियो, बापजी राम जी महाराज। हुणियो कोनी, कह्यो रे बापजी, मून ध्यान कर ली। आज अपणे आधी घड़ी सत्संग हुवे कोनी। जरे कोई 12 बजे गयो और बापजी घटी पेरे। कह्यो बापजी राम जी राम। महात्मा कहे, भक्ति तो भरनाटे चढ़ गई। भाई तू राम राम करे, मारे तो हाँ निकले। भक्ति तो भरनाटे चढ़ गई, चादर उड़ती जावे। अरे घराळी ने कह दीजो भाई, हाँ रे पाछो घरे आवे। तो शांतनु रे मन रे मां अति को लालच करियो, खाली महात्मा बणियो, भोजन रे वास्ते बणियो, भक्ति नहीं बणियो। जणे तीजे फेरे में बिने जावणो पड़ियो। अठीने चित्र और विचित्र काशी जावे, काशी जान महाराज ने कह्यो, महाराज, जको मन रो पाप हो जावे, मिनछा रो पाप हो जावे, ओ कोई उतरण उपाय है? महाराज पूछ्यो, भाई थे कठे आया? तो वे के मैं हथनापुर आया। और अठे? तो के हथनापुर थे, तिबो कहीं गांव आया? भीषम है। अब बात भीषम ने पूरो थाने बता दी तो कम गोता खाओ। अबे पाछा आया, पांचवें दिन भीषम ने पूछे, कह्यो भाई, थे अठे हा कोनी, काशी चार ब्राह्मण आया और थे कथा रो ध्यान बैठा, मैं भी थे हेलो करियो कोनी। और वां कह्यो, मिनछा रो पाप उतरो कोई उपाय है? ए भले थे कथा रे मों बेहो, अर वे आ गया, मैं कांई कहो? तो भीष्म पिता कहे, देख भाई, तीन गांव री कांकड़ हुवे, हुकोड़ो पीपळ हुवे और जेठ रो महीनो हुवे, 1100 दिन हुवे, वेरे मां जीवता बळे, तो भाई मिनछा रो पाप उतरे। अबे उठूं तो भाई निकली आए, फिरता फिरता तीन गांव री कांकड़ मिली। कांकड़ मिली तो पीपळ को मिलियो नी। विचार करियो रे, तो भली कोनी। 12 वर्ष तक फिरिया, जणे वो तीन गांव री कांकड़, पीपळ, और वो पीपळ मिलियो रे, भाई जार नीचे बैठा का हल हल पीपळ हूक गयो। तो मिनछा रो पाप है, महा खोटो पाप होया करे। अब जा बैठा पीपळ हुको रे, गिरी खोपरा लाया, खोपरा आपरा लार बेर मो आपरी खोद रे मो ऊभा ऊभा रैया, खोपरो भर दिया, पण मार कुण लगावे? जड़े कोई मारे हिरको आयो के ले भाई, मारे मोक्ष रो मार्ग जाए, मारे मिनसा रो पाप है, तू मारे पावक लगा दे। वे कह्यो भाई, थारो मिनसा रो वे, चाहे जमीर वे, मैं वो जीव तो बाज्य कोनी। तो जगटे में चित्र और विचित्र के जा, भरियो भादो रही उतरतो, आसो रही जकर मो थारे जा झोलो लागे, जनो झोलो लागे। जड़े वो अजियानो बकरी रो है, बकरी खाना आया ने कह्यो भाई, तो आग लगा दे कनी, पत्थर और आग पाड़वे को आग तो लगा दे, दौड़ो नी के दौड़ता थे, बे आग पर आग लगाई और के जा थारे भाई वसंत ऋतु में चैत वालो धार तो घणी धापी है, बकरियों तो उन बाद में लीलो खावे। जणे मिनसा रो पाप उतरिया करे। अरे कथे रे नारायण पाटो जी रे गावे, वे नर दोनों बिरा प्रेम पद पावे। वे नर दोनों भाई स्वर्ग में जावे, बनवारी कथा रो वर्णन लावे। सुणियो रे पाप वाला झड़ जावे, दावा दुबेरी करूं मैं वार्ता, अला पे बोध कमे लीजे। राम जी। और भगत वत्सल भगवान की, सनातन धर्म की, कृष्ण बलदेव की, जीवता रहो।